देखा संगी हो, ऊर्जा शिक्षा उद्यान पार्क के झरना, क्या गजब के झरना हे संगवारी हो, रंग बिरंग कलर में हे संगी हो। देख सकत हव, ये हरे झरना। त साथी हो, अगर आप मन ऊर्जा पार्क बिलासपुर के पार्क में आहू, त आप मन ला जंगल पर्वत के पहाड़ में जो झरना गिरथे, उसने झरना आप मन ला ये देखे ला मिलही। ये देखा, तो अइसन हे ये खूबसूरती ऊर्जा पार्क के। अउ ये देख सकत हव, सबो कति लाइट ह जगमग जगमग करत हे। ये देखा साथी हो, आलिया कइसे अपन बर्थडे वाला केक ला धरे हे। अउ ये देख सकत हव, कइसे मुस्कुरात हे। आलिया, हैप्पी बर्थडे, जन्मदिन मुबारक हो। Thank you. ये दे रे, thank you कहथे, ये देख सकत हव। हेलो, नमस्ते, जय जोहार संगी हो, आप सभी के स्वागत हे मोर एक नवा वीडियो मा। त संगी हो, आज के नवा वीडियो में संगी हो, आप मन ला मैं बिलासपुर शहर के बहुत ही खूबसूरत पार्क देखा संगवारी हो। अउ साथ साथ संगवारी हो, आज मोर बेटी के आज बर्थडे, जन्मदिन हे, त ओखर बर्थडे जन्मदिन के केक हमन उहें काटबो। त वीडियो में आप मन बने रहा। त चला मिलथन सीधा ऊर्जा पार्क बिलासपुर मा। त संगी हो, ये जो ऊर्जा पार्क हे बिलासपुर मा, ये आथे राजकिशोर नगर लिंगियाडीह क्षेत्र मा आथे, अउ बसंत विहार जो चौक हे, वहाँ से कुछ दूरी मा हावय संगी हो, आधा किलोमीटर के आसपास हावय बसंत विहार चौक से। अब हमन बस पहुँचने वाला हन, तो अइसना हावय आसपास के खूबसूरत नज़ारा। त वीडियो मा अपन बने रहा संगी हो। अउ ये दे बस पहुँचने वाला हन हमन। ये जो दिखत हे पार्क, वही हरे ऊर्जा पार्क। तो चला चलथन अउ ऊर्जा पार्क मा का का हे, वो सब हमन देखाबो। त संगी हो, हमन पहुँच गए हन ये दे ऊर्जा पार्क बिलासपुर मा। संगी हो, हमन फाइनली पहुँच गए हन ऊर्जा शिक्षा उद्यान पार्क मा। हाँ संगवारी, ऊर्जा शिक्षा उद्यान पहले ले ऊर्जा पार्क नाम से जाने जात रहिसे, ओखर बाद कुछ दिन ये बंद रहिसे, ओखर बाद नया बनाए गे हे, ओखर बाद अब एखर नाम ला ऊर्जा शिक्षा पार्क रख दे गे हे। त आप देख सकत संगवारी हो, ए तरफ होथे पार्किंग, जेखर किराया नहीं लगे, निःशुल्क हे पार्किंग ह। अउ देख सकत हव, एती बर एक एंट्री गेट हे अउ टिकट वहाँ लेथन। तो चला टिकट लेवत हन, ओखर बाद हमन अंदर जाबो अउ आप मन ला ऊर्जा शिक्षा उद्यान पार्क के खूबसूरत नज़ारा हमन आप मन ला देखाबो। त संगी हो, यहाँ के टिकट घर ये हरे, अउ यहाँ टिकट के बात करें संगी हो, तो किराया हे 20 रुपया हे अउ बच्चा मन के किराया हे 10 रुपया। अउ ये हरे एंट्री। अउ खास बात संगी हो, यहाँ बात करें तो ये बुधवार को ये बंद रहिथे, लिखे हे बुधवार साप्ताहिक अवकाश बंद रहेगा। हाँ भाई, अच्छा। तो यहाँ पे टिकट चेक होथे। अरे, चल ठीक। ओखर बाद फिर आगे जाबो हमन। तो साथी हो, यहाँ पर टिकट चेकिंग होथे अउ फाड़ के आधा ला देथे हमन ला। तो जैसे घुसना संगी हो, तो देख सकत हन, स्टार्टिंग में अइसन हमन ला देखे मिलत हे। ये देखा, कितना मस्त व्यू पॉइंट बनाए गे हे बैठे के। ये देखा, तो ये हरे ऊर्जा शिक्षा उद्यान बिलासपुर में जो हावय। त संगी हो, ये जो ऊर्जा शिक्षा उद्यान जो पार्क हे, चारों तरफ लाइट लाइट हे संगी हो, देख सकत हव, सब कोती लाइट लाइट जगमग जगमग करत हे। आप मन ला मैं पूरा देखाहा के वीडियो ला देख सकत हव, पूरा लाइट ह जगमगात हे सबे कोती। त संगी हो, ये जो ऊर्जा शिक्षा उद्यान हे, यहाँ सिर्फ लाइट के खेल हे, देख सकत हव। एती देखबे, तेती देखबे, सबे कोती लाइट लाइट दिखत हे। ये देखा, पूरा लाइटे लाइट में जगमगावत हे। ये देख सकत हव, इतना मस्त सब बनाए गे हे। ये देखा, तो अइसना आप मन ला देखे मिली संगी हो। ये हरे हमार बिलासपुर शहर के ऊर्जा शिक्षा पार्क। ये देखा संगी हो, बहुत मस्त लगत हे, हरा भरा हरियाली भी हे, संगे संग हे, लाइट पूरा सब कुछ जगमगावत हे। अउ ओती बर मस्त बने जहन पानी गिरत हे झरना टाइप के, तो ओमे चला मैं आप मन ला मैं देखात हूँ। देखा संगी हो, ऊर्जा शिक्षा उद्यान पार्क के झरना, क्या गजब के झरना हे संगवारी हो, रंग बिरंग कलर में हे संगी हो। देख सकत हव, ये हरे झरना। त साथी हो, अगर आप मन ऊर्जा पार्क बिलासपुर के पार्क में आहू, त आप मन ला जंगल पर्वत के पहाड़ में जो झरना गिरथे, उसने झरना आप मन ला ये देखे ला मिलही। ये देखा, तो अइसन हे ये खूबसूरती ऊर्जा पार्क के। अउ ये देख सकत हव, सबो कति लाइट ह जगमग जगमग करत हे। बहुत खूबसूरत नज़ारा साथी हो, ये ऊर्जा पार्क बिलासपुर के, जेकर नाम रख दे गे हे ऊर्जा शिक्षा उद्यान पार्क। ये पार्क साथियों खुलथे 3 बजे और रात के बंद हो जाथे 8 बजे। तो अइसन एखर टाइम हे, बाकी ये जबरदस्त हे। आप जब आहू तो आप मन ला बहुत अच्छे लगही। तो साथियों, अगर आप मन ये पार्क ला नहीं घूमे हो तो एक बार जरूर आवा, और अगर घूम डले हो तो, पहले घूमे हो तो एक बार आके भी घूम सकत हो। आप मन ला बहुत अच्छे लगही। एखर टाइम मैं बताए हँव, 3 से 8 बजे तक खुलथे, और किराया भी मैं बता चुके हँव। बड़े मन के किराया हे 20 रुपया और बच्चा मन के किराया हे 10 रुपया। बहुत जबरदस्त हे, तो एक बार आप मन यहाँ जरूर घूमे ला आवा, मस्त जगह हवय। ये जो पार्क है, यहाँ पे फिल्म शूटिंग करे के लिए, गाना शूटिंग करे के लिए काफ़ी जबरदस्त है। देख सकत हो क्या मस्त है बने गे हवय। ये देखा, तो ऐसे इस एंगल से अगर यहाँ पे फिल्म शूटिंग होही तो क्या गजब की दिखही, देख सकत हो। तो ऐसे यहाँ पर मस्त खूबसूरत खूबसूरत लोकेशन बने गे संगी हो। तो आप मन ला मैं यहाँ के बहुत खूबसूरत जो बने हे पार्क के, ऊर्जा पार्क एखर नाम है, मैं आप मन ला यहाँ के पूरा व्यू मैं आप मन ला दिखात हूँ। साथियों, हर पार्क म, हर गार्डन म बच्चा मन के लिए झूला रहिथे, अउ आजकल तो खुला जिम भी बना देवत हे हर पार्क म। तो चला, मैं आप मन ला ये पार्क म कति बर बच्चा मन के लिए झूला, खेले आइटम बनाए गे हे, अउ खुला जो जिम बनाए थे बड़ा मन के लिए, तो ओहू मैं आप मन ला मैं दिखात हूँ कि कति बर हे। वीडियो म बने रहा, मैं आप मन ला सब मैं दिखाहूँ। ये बार देखा तो, ये जो बैठे के बनाए हे, ओहू म पूरा लाइटे लाइट जलत हे। ये देखा, तो वैसना बने हे संगी हो। यहाँ तो बस लाइटे लाइट के कमाल हे, और हरा भरा हरियाली, जो मैं आप मन बार बार बोलत हूँ, आप मन देख सकत अइसन हे सब कति। तो ये ऊर्जा पार्क है, सब कति लाइटे लाइट लगत हे। और ये अभी नया बने हे, पहले भी रहिस, लेकिन अभी कुछ नया डेकोरेट करके बना दे गे हे, जेमा लाइट ला कुछ ज़्यादा इस्तेमाल करे हे। बड़ा सुंदर और कमाल के हवा यहाँ के खूबसूरती है। ये देखा, ये जो पार्क के जो रास्ता बने गे हे चले बर भी बड़ा सुंदर बने हे, अभी नए बने हे तो बहुत ही अच्छा लगत हे। और संगवारी हो, एती बर हवा ये दे बच्चा वाला मन के जो पार्क म रहिथे, गार्डन म बच्चा मन के खेले झूले बर, तो ये सब यहाँ पर भी हवय। चलो, मैं आप अंदर चल के मैं दिखात हूँ कि कैसन कैसन हवय। और साथी हो, ये दे भी हवय, ये दे लइका मन के सब हवय ये सब। और एती भी देखा, त अइसना हवय ये दे, रंग बिरंग टाइप के कलर में बना दे गे हे। अब एक से एक झूला हे लइका मन बर, ये देखा, अइसना हवय। और ये दे, ये वाला भी हवय, ये दे, ये देखा। ये देखा, तो अइसना है। ये दे, छोटे से घर भी बने हैं यहाँ पे लइका मन बर। ये दे, ये देखा, ये दे, तो अइसना हवय। तो एती बर जात हन, त एती बर हवय जिम हे बड़े मन बर, जो कि ओपन जिम आजकल हर पार्क में बनाए जाथे। तो ये हरे ओपन जिम और ये पार्क में बने हे। तो चला, ये देख सकत हव, अइसन हवय। ये हरे, ये ऊर्जा पार्क शिक्षा उद्यान के ओपन जिम हे, देख सकत हव। तो ये सब हवय, यहाँ पर आकर अपन जिम पार्क के शौकीन हो तो ये में सब अपन जिम कर सकत हव। ये देखा, ये देखा साथी हो, आलिया कइसे अपन बर्थडे वाला केक ला धरे हे। अउ ये देख सकत हव कइसे मुस्कुरात हे। आलिया, हैप्पी बर्थडे, जन्मदिन मुबारक हो। Thank you. ये दे रे, thank you कहथे, ये देख सकत हव। तो आज हरे 8 जुलाई, अउ 8 जुलाई के मोर बेटी के जन्मदिन होथे, त ये खूबसूरत जन्मदिन के जो जन्मदिन जो केक काटथन, एला हमन इहेंचे केक ला काटबो। अब देख सकत हव, हमन एदे सब तैयार हो गए केक ला काटे बर। तो चला, केक ला काटत हन जन्मदिन के, वीडियो में बने रहा। ये दे साथी हो, केक कटत हे, चले। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Alia. Alia, इधर देख, अपन मम्मी ला केक खवाथे दादा। ये देखा, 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 ये दे। त साथी हो, असल में बात का होइस हे, 8 बजे ये पार्क बंद हो जाथे अउ 5 मिनट बचे रहिस हे, त एकर सेती हमन केक ला यही कने काटे हन, नहीं तो ओती बर जबरदस्त लोकेशन रहिस हे। तो देख सकत हव, अइसन हवय यहाँ के खूबसूरत व्यू ह। त संगी हो, ये रहिस हे ऊर्जा शिक्षा उद्यान पार्क के छोटे से वीडियो। वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा, अउ ये ऊर्जा पार्क के बारे में भी बताहा कि आप मन ला ऊर्जा पार्क कैसे लगिस हे। त वीडियो ला मैं यहीं तक रखत हूँ, अउ एक नवा वीडियो में, एक नवा जगह में, एक नया लोकेशन में फिर से मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।